আমাদের হিন্দু ধর্মে বিভিন্ন দেবদেবীর পুজো অর্চনা ও মন্ত্র পাঠের সাথে সাথে তাদের ব্যবহৃত বিভিন্ন প্রকার অস্ত্রশস্ত্রেরও পুজো এবং মন্ত্রপাঠ করা হয়ে থাকে। সেই সমস্ত অস্ত্রশস্ত্রের ক্ষমতাও অপরিসীম, যা নিত্য পাঠ করলে বা শুনলে অনেক প্রকার লাভ পাওয়া যায়। নমস্কার বন্ধুরা, আপনাদের সকলকে স্বাগত আমার এই মন্ত্রফল চ্যানেলে। আজকের ভিডিওতে এমনই একটি শক্তিশালী ও অমোঘ অস্ত্রের সম্বন্ধে বলবো, যার মন্ত্র নিয়মিত পাঠ করলে বা শুনলে আপনাদের মনের ইচ্ছেগুলো পূরণ হতে পারে। আর এই অস্ত্রটি হলো ভগবান শ্রী বিষ্ণুর সুদর্শন চক্র। সুদর্শন কথার অর্থ হলো যার দর্শন পাওয়া শুভ। পুরাণে যা কিছু দিব্য অস্ত্রের কথা জানা যায়, তার মধ্যে একমাত্র সুদর্শন চক্রই সব সময় গতিশীল অবস্থায় থাকে। সুদর্শন চক্রের বিশেষত্ব হলো যে এটি মনের গতিতে চলে এবং শত্রুকে ধ্বংস করে তবেই আঙুলে ফিরে আসে। যাকে উদ্দেশ্য করে সুদর্শন চক্র ছোড়া হবে, গোটা বিশ্বে কোনো স্থানেই তিনি লুকিয়ে পার পাবেন না। পুরাণ অনুসারে 1 সেকেন্ডে কয়েক লক্ষবার ঘুরতে পারে সুদর্শন চক্র। চোখের পলক ফেলার মধ্যেই এটি কয়েক লক্ষ কিলোমিটার পথ পাড়ি দিতে পারে। তাই এই দিব্য অস্ত্রের মন্ত্র যদি প্রতিদিন পাঠ করেন বা শোনেন এবং আপনাদের মনের ইচ্ছে প্রকাশ করেন এই দিব্য অস্ত্রের সামনে, তাহলে তা পূরণ হতে সময় লাগবে না। 108 বার এই মহামন্ত্র পাঠ করবেন বা শুনবেন। যদি পাঠ করতে নাও পারেন, শুধুমাত্র ভক্তি সহকারে মন্ত্র শুনলেও তার সুফল পাবেন। শুরু করছি এই দিব্য অস্ত্রের মহামন্ত্র 108 বার জপ। আপনারা ভক্তি সহকারে শ্রবণ করুন। ওম সুদর্শন চক্রায় মম সর্বকার্যে বিজয়ম দেহি দেহি ওম ফট। ওম সুদর্শন চক্রায় মম সর্বকার্যে বিজয়ম দেহি দেহি ওম ফট। ওম সুদর্শন চক্রায় মম সর্বকার্যে বিজয়ম দেহি দেহি ওম ফট। ওম সুদর্শন চক্রায় মম সর্বকার্যে বিজয়ম দেহি দেহি ওম ফট। ওম সুদর্শন চক্রায় মম সর্বকার্যে বিজয়ম দেহি দেহি ওম ফট। ওম সুদর্শন চক্রায় মম সর্বকার্যে বিজয়ম দেহি দেহি ওম ফট। ওম সুদর্শন চক্রায় মম সর্বকার্যে বিজয়ম দেহি দেহি ওম ফট। ওম সুদর্শন চক্রায় মম সর্বকার্যে বিজয়ম দেহি দেহি ওম ফট। ওম সুদর্শন চক্রায় মম সর্বকার্যে বিজয়ম দেহি দেহি ওম ফট। ওম সুদর্শন চক্রায় মম সর্বকার্যে বিজয়ম দেহি দেহি ওম ফট। ওম সুদর্শন চক্রায় মম সর্বকার্যে বিজয়ম দেহি দেহি ওম ফট। ওম সুদর্শন চক্রায় মম সর্বকার্যে বিজয়ম দেহি দেহি ওম ফট। ওম সুদর্শন চক্রায় মম সর্বকার্যে বিজয়ম দেহি দেহি ওম ফট। ওম
सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ
सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन
सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ
सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ
सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्। ॐ सुदर्शन चक्राय मम सर्वकार्ये विजयं देहि देहि। ॐ फट्।